जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त स्वागत हे आप मन के मोर ब्लॉग म। अउ आज हमन जावत हन, कहाँ जावत हन, आप मन खुद ब्लॉग म देख लू। फिलहाल अभी मैं आए हूँ साक्षी के घर। पीहू बन गए रिपोर्टर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त आप मन देख सकते हो मोर साथ कौन मौजूद है। अउ अभी हमन कहाँ जाबो बता? हमन नहीं बतान, हमन नहीं बतान, हमन नहीं बतान। आप मन वही, आप मन ब्लॉग में देखू। अउ पता है आप मन ला, मैं एकदम सुबह के आए हूँ पूजा दीदी घर, फिर पूजा दीदी यहाँ गए हूँ सुबह 4-5 बजे से। हाँ, त ए दे। पीहू ना मोर घर, ए दे। पीहू ना संगवारी 4 बजे उठ के मोर घर 5 बजे पहुंचा, दुर्ग से आइस बेचारी। ओकर बाद ना हमन खाना खाएन, दीदी मोर बर खाना बना रहिस मस्त। तो चलो आप मन ब्लॉग में बने रहो, देखो ब्लॉग। तो देखो, एला देखो, अब एला देखो, रेडी होवत हे, रेडी हो चुके हे, फिर भी पिन विन लगात हे। अब एकर घर में बैठे हन अउ टाइम अभी होत हवे, तो अभी हमन निकलबो। तो आप मन मोर ब्लॉग में बने रहो। देख सकथो आप मन का खात हन, हमन बता का खात हन। अभी हमन खात हन पोहा। खाना का खाए तब वो खात हन। त अभी हमन पोहा खाए बर रुके हन। लगी ना। अउ ये दे आप मन अगर आत हो इधर खाए बर तो जाना तो लोकेशन कहाँ रे? संतोषी नगर। ये मन जानी भाई रायपुर वाले मन ह। रोड में आके जरूर खाओ। हाँ, तो ये देख, आप मन देख सकथो। ब्रिज होती दिखाना है। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हैं राजिम के लक्ष्मण झूला। राजिम के लक्ष्मण झूला। पहुंचे नहीं है ना अभी, देखो। काबर? बोल ना। तो गाइस, बिना समय गंवाते हुए ब्लॉग को यहीं एंड करते हैं। अब मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग। चलते हैं सीधा। चलो। चलो। थन चश्मा का लेवत हस? अभी हमन ह वाटरफॉल में मस्त नहाना है। चश्मा लेके। चश्मा लेते, चश्मा। अबे हरे राजिम। पहुंच गया। अचानक हमन पांडुका पहुंच गए। अचानक हमन पांडुका हमन अचानक सार के पास। अउ ओकर बाद पत्नी अचानक कहाँ ले गई है? हमन अभी अचानक से पहुंच गए। कहाँ पहुंच गए हैं? बता रहे हो ना? डर्रा गे ना तो सब्सक्राइबर मन ऐसे चमका के बताबे, त संगवारी हमन पहुंच गए। ए, बता कहाँ पहुंचे हैं? पांडुका। पांडुका का घर? पांडुका के हीरो के यहाँ, आप मन तो जानते ही हो। और आप मन ला मैं मूर्ति दिखात हूँ, इतना सुंदर सुंदर मूर्ति है ना। बड़े बड़े वाले दिखाओ। चल बड़े वाले दिखाओ। इधर मस्त मस्त मूर्ति है, एकदम सुंदर सुंदर। पार्वती बीच में गणेश जी, ये है, कहाँ जाते हैं? टिकरा पारा में जाते हैं। देख लो, रायपुर में अगर कहीं पास रुकी तो इसे तो समझ नहीं आते कैसे है। बिल्कुल दिखाबो, जाही तो। पूरा रिपोर्टर। और ज्यादा पहुंच चुके हन भूतेश्वर नाथ। तो चलो, आप मन ला भी दर्शन कराथन और हमन भी दर्शन करथन। तो ब्लॉग में बने रहो। और इधर भी ब्लॉगिंग चलत है। Yes, yes. आप मन देख सकते हो। सब तरफ ब्लॉग चलत है। तो चलो, अंदर एंटर करथन। तो आप मन ला दिखाथन। तो आप मन ला दिखाथन। ये देखो, भूतेश्वर महादेव, हर हर महादेव। हमन जात हन भूतेश्वर नाथ बाबा के दर्शन करे बर। तो चलो, आप मन ला भी मैं सावन के पहला दिन दर्शन करात हूँ। तो चलो, लेथन हमन, का लेथन बता? ये दे। तो संगवारी हो, अभी मैं यहाँ में अउ आप मन देख सकथो, ये है हमर शंभू शंकर जी। अउ चलो, आप मन देखो, देखथन हमन कि और का का घूमबो, तो आप मन ला ब्लॉग में दिखाहूँ, ब्लॉग में दिखाहूँ। तो चलो, आप मन ब्लॉग में बने रहो। आप मन देख सकते हो, इधर रिपोर्टर आए हे, इधर रिपोर्टिंग करत हे। आज सावन के पहला दिन है ना, और ये दे हमर पूजा हो गए हे यहाँ, हमर पूजा हो गए हे यहाँ। या मैं तो कब के हो गए यहाँ, मोर 22 साल घलो चलत हे। तो हमर पूजा पाठ हो चुके, अब यहाँ जाथन। चलो और देखथन। चलथन ये गुफा के और देखथन। और पूरा का का हे ते पूरा आप मन ल दिखात हूँ। चलो, आ जाओ। चलो, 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 आप लोग पहले चलो। ऐसे हे ये मन भी दर्शन करे बर आए संगवारी हो, आप मन देख सकथो। ये देखो, पता चलत हे मोर फोन ला उठा के लेग जी तन गलत हो गई। ये देख। तो अभी हमन हन कुटेश्वरनाथ मंदिर के पास में, वो आप मन देख सकते हो। आज इतना ज़्यादा क्राउड नहीं है। क्राउड इसलिए नहीं है क्योंकि आज सावन के पहला दिन है, सोमवार के क्राउड रही। तो जय जोहार, जय। प्रदेशवासियों को सूचित किया जा रहा है, राजधानी रायपुर में क्राइम बढ़ते जा रहा है। ऐसे में हम आए हैं भूतेश्वर नाथ। आप देख सकते हैं हमारे पीछे है भूतेश्वर नाथ और हम आए हैं आज सावन के पहला दिन दर्शन करने। तो आप लोग ब्लॉग में ब्लॉग में बने रहो। लेकिन आज जो हिसाब से सावन के पहला दिन, वही हिसाब से बहुत अच्छा है, बहुत मस्त दिन है, एकदम सही है। तो चलो आप लोग मेरे ब्लॉग में बने रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन ल बता बहुत खुशी होथे कि भूतेश्वर नाथ में आज बहुत भीड़ नहीं है, काबर कि पहला सोमवार, ओकर बाद भी इतना भीड़ रहना चाहिए, लेकिन नहीं है। ना साक्षी ने एला लूँ कहा तेला, ओकर सहेली ला। मैं जो कलर के खोजत रहे ना, वो कलर के नहीं मिले। बंधन। बाप रे। अउ आप मन ला कौन क्या खिलौना चाहिए, आप मन कमेंट में बताना। रख लेबे करे। हाँ, नहीं क्या नमन खाना खाए बर। अरे कुछ खाथन वाथन, फिर चिंगरा पगार जाबो बोलत हे, तो चिंगरा पगार निकलबो। चिंगरा पगार हमन घूमे ले जाथन, मैं आप मन ला ब्लॉग में दिखाऊँ, मैं भी देख लूँ, क्योंकि मैं फर्स्ट टाइम जाहूँ चिंगरा पगार। तो ये देख सकते हो चिंगरा पगार के लिए वो रास्ता, ठीक है। उसके बाद फिर चलथन हमन, चल सकते हो, खाना खात तक रुके रहे ना, ड्रेस चेंज करत तक बस रुके रहे ना। बारिश इतना ज़्यादा, इतना ज़्यादा होवत हे कि कोई हद नहीं है बारिश की। ये देख। पगार वाटरफॉल, वाटरफॉल। चुपचाप रहिए, स्लो। ए दे। चलो, हम कहाँ जा रहे हैं? चिंगरा पगार। पीहू, पता है, रास्ता मैं ना यहाँ 8-10 साल पहले आऊँ। अच्छा। जब यहाँ कोई नहीं है। संगवारी हो, अच्छा। अभी हमन जाथन चिंगरा। अरे यार, मोर वीडियो बनी सी। बनाए हन चिंगरा पगार और एमन तो आ चुके हैं। ते कितना साल पहले आ रहे? 3 साल पहले आ रहे, रोज आता हूँ, लेकिन भीड़ की वजह से नहीं आया, लेकिन रोज आथस? अच्छा। सॉरी, सॉरी, हाँ। तो मैं आप मन ला बताना चाहती हूँ, मैं फर्स्ट टाइम आत हूँ यहाँ, तो आप मन ला दिखात हूँ यहाँ के व्यू। देखो। तो आप मन देख सकत हो, थोड़ा देख, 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 देख। अभी चेत में गिरने वाला रहे हूँ। बना के हन अपन चिंगरा पगार वाटरफॉल, और मैं यहाँ के आप मन ला व्यू दिखाना चाहता हूँ। तो चलो दिखाते हैं आपको व्यू। आप मन देख सकते हो। अरे वो आप मन देख सकते हो, इतना सुंदर पानी, एकदम साफ है, नहात हे मन। एमन फोटो वोटो खिंचात हे, मैं खिंचा डाले फोटो। तो कौन कौन यहाँ आए हो, कमेंट करके जरूर बताओ। मस्त पानी गिरत हे, मस्त मजा आत हे एकदम। संगवारी हो, इतना ब्यूटीफुल व्यू है ना, तो देखो पूरा। सकते हो, अब हमन ला यहाँ से ट्रैकिंग करके जाए बर पड़ही और एकदम सुंदर रास्ता है इधर से। अउ का बताओ, हमन ऐसे जगह से आए हन ना, इतना कीचड़ कीचड़, छोटे छोटे रास्ता। और अभी हमन जाथन गजपल्ला वाटरफॉल। तो फाइनली हमन पहुंच चुके हैं गजपल्ला वाटरफॉल। देख सकते हो गजपल्ला वाटरफॉल के व्यू। अरे हो, आप लोग देख सकते हो, हमन साड़ी वाड़ी पहन के मस्त वीडियो वीडियो शूट करत रहे, लेकिन यहाँ माहौल सही नहीं है, तो अब हमन वीडियो शूट कर चुके हैं, अब हमन जाबो, तो आप मन ब्लॉग में बने रहो। ए, उठा ले रे देवा। तो अब हो गए हैं हमर मन के वीडियो वीडियो शूट, जितना भी रील शूट करना रही, फोटो शूट करना रही से, अब सब चीज़ हो चुके हैं। अब अपन निकलबो, तो अपन देखू। और यहाँ वाटरफॉल बहुत अच्छा है, पर एक दिक्कत है कि यहाँ मतलब थोड़ा प्राइसी जो है वो नहीं, एकदम मेंटेन रखना चाहिए। ये ना वहाँ पास केकड़ा देखे रहो। ई में? का डैम? कुकदा। त संगवारी हो, अभी हमन यहाँ रुके हन। त आप मन देख सकथो। हमन का खाथन, का खाथन बता। पोहा, पोहा खाथन, पोहा। तुषार भैया यहाँ है ना, तुषार भैया के मम्मी बनाए हे, अउ हमन खाथन पोहा, पोहा। दीदी बनाए हे, दीदी। अच्छा, दीदी बनाए हे, त पोहा। पानी दे दो तू। चल।